आज वोट मांगे जाबो भैया वो। हाँ, हाँ, जरूर भैया, काबर नहीं जाबो का? हाँ, आत हे भैया। हाँ, हाँ, ठीक है भैया, आही तहाँ चलबो, नहीं बनी? बन जाही। हाँ। हाँ गा भैया। हाँ गा। वो भैया चप्पल छाप में खड़े हे, कैसे गा? ए, त ते नहीं जानत हस? नहीं जानत हँव। आई? कौन हिसाब से खड़े? या ओकर बहुत बड़ा गणित हे गा, अच्छा। चप्पल छाप के, हाँ, समझे? हाँ। ते मोर संग में चलबे तो। ठीक है ना? संझा के तोला पौवा देवाहूँ ना। बन जाही। नहीं बनही? बन जाही, हाँ, एकदम। ठीक है। हाँ, वो दे भैया आ गे। या भैया, हाँ? कैसे एती ला आत हस डहाक के? ए, विरोधी टीम पार्टी के मन कुदा दे रिहिस मारे बर मोला। ए दादा। हाँ, त एक झन कहाँ हे? ए भाई के भैया, वो तो पी के छाट पड़ गे, ते भैया ला बुलाए हँव, इला बैठारे हँव गा, वो कैसे करबे, प्रचार में जाबो का के? हाँ, हाँ। है ना? हाँ, मैं थोड़े हाथ गोड़ धो के आथँव, हाँ। तहन प्रचार में निकलबो। हाँ, ठीक है भैया, ठीक है, ठीक है। अउ हमर आदमी मन ला बुला ले रहा। हाँ, ठीक है भैया, ठीक है। हाँ ना। त हमर आदमी मन ला बुलाए गा? ए, बुलाए तो रहे भैया, फोन तो लगाए रहे, लेकिन वो मन आने पार्टी में चल दिने गा। अब काय करबे? कोई बात नहीं। हाँ। हमन तीनों जीत के बताबो। हाँ, बताबो भैया। चला। हाँ, चलबो ना। चला। हाँ, हाँ। चला, चला। चली, चली, चली। हाँ गा भैया। हाँ। ओती तो डीजे बाजथे, हमन नहीं बजवातेन का दादा का डीजे का, त मजा आही गा। हाँ, उमन बजवाबो, बजवाबो, ऑर्डर दे दे, हाँ। हाँ। आतेच होही। हाँ, तो बने वाला डीजे मंगवाबे, त मजा आही। ए, ओमन ला चार गुना ज्यादा आवाज बाजही। ऐसे? तो चल, पूरा। ठीक है, हाँ, हाँ। मजा आ जाही। हाँ, चल, चल। ए भैया, कैसे मोर बिना रैली निकल गे गा? ते तो पिए गे रहे, चल पाछू में आ। हाँ, चल। चल। या, ए कसे दरवाजा ह बंद हे गा? ए। वो गिस होही गा भैया, घूमे उमे गिस होही, तेकरे बर दरवाजा बंद हे। कि विरोधी टीम के संग मिल गिस? हो भी सकत हे, विरोधी पार्टी में चल दिस होही। हाँ, हाँ, हाँ। तब चली वही हाँ। चला, चला। आवा, आवा, इहे मांगे। हाँ, हाँ। भैया। भैया। या। सुना तो। सुनावा ना। मैं वोट में खड़े होए हँव। हाँ। मोला दा। कामा खड़े होएस गा? और मोर एदे में खड़े होए भाई। चप्पल छाप, हाँ। नंबर 1 चप्पल छाप पैरागान। हाँ। त सुना, त मोला वोट दहा। हाँ। का करे जो तुमला वोट देबो? का करे हा? हाँ। मोला देखा, तू वोट दहा। सब मैं कर दहा। त काय करे हा तू? पहली वोट तो देवा, ता तो करिहा। त करे का तू? अजी, मैं पहली बार खड़े होए हँव, त मोला वोट दहा ही। हाँ, हाँ। हाँ ना? वो चला का? नहीं, तू रहा। हाँ। लेकिन अउ आन दिन हाँ, बड़े रैली में निकालबो त। हाँ, हाँ। है ना? बनही ना? मंजूर है। है ना? मोला वोट दहा। चला, चला। हाँ, चला भैया। मोला वोट दहा, है ना? चला हाँ, भैया, हाँ, चला, चला, हाँ। चला। चला, चला, इहाँ ना, हाँ। वोट मिलिच जही दू झन के। हाँ, जरूर, जरूर, है ना? जरूर, चला। त हो जही ना काम हमन हाँ, के। होही जो, काबर नहीं होही? राम राम। राम राम जी, राम राम, राम राम, राम राम। त वोट में खड़े होए हँव। हाँ। त मोला जिताहा। का छापे? चप्पल। चप्पल। हाँ, चप्पल। ठीक है, ठीक है भैया, तोही ला जिताबो गा, टेंशन काबर लेथस? हाँ, हाँ। एकर का हाल चाल हे? पैसा? हाँ? पैसा मांगत हे तू? अरे भैया, मिल गे हे। अरे पता मिल गे हे, बकरा खुद हलाल होइस हे, हमला हलाल करे बेटा। अच्छा, हलाल करे में का हे? ठीक है। हाँ, पैसा? हाँ। आओ। एला 10 रुपया दे देवा। हाँ। त 10 रुपया में कैसे होथे जी? अरे, एक 10 रुपया में हर चीज आथे। का आथे? ते रुपया में का आथे? 10 रुपया में का आथे? मंचूरियन आथे बदरी इहाँ के। हाँ? अउ का आथे? अउ का आथे? अउ का आथे? 10 रुपया में का आथे? दादू होटल के समोसा आथे। अउ का आथे? अउ का आथे? अउ, अउ? बदरी होटल के घलो आथे। हाँ, घलो आथे। का घलो आथे? समोसा। त? वो तो मंचूरियन बेचथे काय जी? एक झाऊ अउ नहीं रह सके का? नहीं, हम हाँ? दो ही अउ बतावा। अउ बतावा। हरियाणा इहाँ के 10 रुपया के जलेबी आथे। अच्छा, जो मस्त मिठाथे। हाँ। मिठाथे, चारे की। हाँ, हाँ। हाँ। अउ बतावा, पकौड़ी आथे। का आथे? पकौड़ी। पकौड़ी रे, पकौड़ी रे, पकौड़ी। हाँ। त 10 रुपया लेवा अउ मोला वोट देवा। वोट दिहा। झन भुला हाँ भाई। जी, झन भुला। 10 रुपया त हमन 20 रुपया लेबो ना जी। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ता तो खाबो तो पेट भरही। हाँ, लेवा तो कल मोर आदमी ले तुम दे दिहा। कौन आदमी? तुम्हारी दीदी आदमी है तो। अजी, उसने थोड़ी कहा था, मोर कार्यकर्ता है मन। हाँ, तो उसने कहा। हाँ, हाँ। आदमी मन दे दिही। हाँ, हाँ। औरत के हमन दे देबो ना, चिंता मत कर। हाँ। ठीक है। हाँ, हाँ। है ना, मोर वोट दा, है ना? चलो। है ना? हाँ। चल, आधा घर तो हो गए। हाँ। आधा घर बाँचे हे। अच्छा। ओहू ल घूम दी। हाँ। चली। चलो। चली। चली, चली, हाँ। हाँ, चला। हाँ गा भैया, वो देख, विरोधी टीम के नाथ है, को देखा। कैसे? ए, सितो तो, ए, ओमन तो लौठी बेड़गे धर के आत हे दादा, मारे बर गा। हैं? ए, चल, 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 चल। चल, चल, चल। चला, चला, चला। या, कहाँ गे गा ओमन? तुमन कोन गा? अरे, ए, ए, ए! त जय जोहार संगवारी हो। त अगर ये वीडियो पसंद आए होही त लाइक तो करिहा, सब्सक्राइब भी करिहा, कमेंट भी, शेयर भी करिहा। त हमन अगले फिर पूछे रहेन कि कमेंट में बताहा कि का का में बनाबो। एक झन भाई कमेंट करे रहिसे, दीपेश नाम है ओकर, वो कमेंट करे रहिसे कि इसने बनावा नेता में। त देख भाई, हमन तोर करे हन, त अउ बताहा कमेंट करके कौन कौन टॉपिक में बनाबो। त बनाबो न भाई मन। हाँ। त J47 group ला सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा, शेयर करिहा। जय जोहार संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।